जोहार संगवारी हो, मैं आरजे रिचा आप मन के स्वागत करत हूँ मोर यूट्यूब चैनल आरजे रिचा दीदी सीजी ब्लॉग में। संगवारी हो, हमन आए हावन छत्तीसगढ़ी कलेवा, तो देखथन यहाँ का का चीज हे और का खास बात हे भाई ये जगह के। तो चलो मोर साथ वीडियो में आप मन बने रहा। तो हाँ, अभी एक फिर बनी है, ओकर बाद। देखो संगवारी हो, एती बर बनत हेवय पनपुरवा रोटी, जेन ह पान के पत्ता अउ एमा रहिथे, जोन उड़द दाल के चुन्नी होथे ना, वो और चावल आटा रहिथे संगवारी हो। और देखो कैसे चूल्हा में बनत हावे, और ऊपर में मतलब जोन कोयला हे, आगी के अंगरा हे, ओला रखे जाथे। अउ अइसने ही चावल और चावल आटा से बनाए जाथे, जेला अंगाकर रोटी घलो कहे जाथे संगवारी हो। और ये देखो, ये कलेवा स्टॉल में हमन आए हावन खाए ले। और ये लड़का का खात हस रे? मारा पीठा। और ये भी चावल से बने रहिथे, जैसे कि आप मन जानथव, हमर छत्तीसगढ़ ला धान के कटोरा कहे जाथे। छत्तीसगढ़ में चावल जोन हेबे, मतलब धान के उत्पादन ज्यादा होथे, जेकर से चावल बनथे। और ये जोन स्टॉल हेबे, ओकर ओनर ये हरे भैया, आप मन ला जय जोहार। तो ये आप मन कब ले खोले हो? हमन 1 तारीख से खोले रहेन पिछले महीना के। अच्छा। आज एक महीना हो गए। त कैसना रिस्पांस आवत हे? रिस्पांस तो बहुत अच्छा मिलत हे, काबर कि ये चीज हर छत्तीसगढ़ में पहली बार यही जगह में मिलत हे, रायपुर में, और ये बहुत स्वास्थ्य बर फायदेमंद चीज हे। देखो, पनपुरवा रोटी जो हेबे, आप नवा चीज लेके आए हवा। पनपुरवा रोटी मैं अभी तक कोनो में नहीं खाया हूँ। और जैसे कि हमर रायपुर में घड़ी चौक के पास गढ़ कलेवा है, तो ओमा बहुत अकन कलेवा मिल जथे, लेकिन ये पनपुरवा रोटी जोन हेबा, वो ओकर स्वास्थ्य बर का हमर मन बर लाभदायक हेबा, वोला बताते हो। आज से बहुत साल पहले हमर मन दादा दादी मन के हाथ के खान हमन, और ये हर पाचन तंत्र बर बहुत ही बहुत बेहतर चीज रथे। पहले के बड़े बुजुर्ग मन बिल्कुल बीमार नहीं पड़े, ये चीज ला, ये हर ओरिजिनल चीज हे, एला खाए बर पाए। आज के नवा युग के लोग लइका मन ये चीज ला नहीं खाए बर पात हे, अलग-अलग विभिन्न प्रकार के चीज मन ला खात हे, ओकर कारण से बीमार पड़त हे। तो ये स्वास्थ्य बर बहुत ही फायदेमंद हे। और आप मन ला मैं सभी झन ला निमंत्रण करत हूँ, एक बार आओ, खा के जाओ। और जगह बता देते हो, कौन जगह में हवे आपके ये डीडीयू नगर गोल चौक के आगे में शहनाई गार्डन के अपोजिट में हवे। और ये आप मन देख सकत हो, अंगाकर रोटी साथ में आग में सेकई होथे। ये हे टमाटर हे, टमाटर ला आग में सेकई होथे 15 से 20 मिनट में, ओकर बाद ओरिजिनल सिलबट्टा से पीसा जाथे। एकर स्वाद ला आप मन कहीं नहीं पाओ। कई झन यहाँ आथे और केवल चटनी ला लेके जाथे। घर में तो चीला बना सकत हैं, फरहा बना सकत हैं, लेकिन ये ये जो चटनी हे बस सिलबट्टा में पीसे वाला, वो बहुत कम ही मिलथे और तुरंत तुरंत आप मन पीस के एला खिलात हो, है ना? हर आधा घंटा 1 घंटा में गर्मा गर्म सबला खिलाथन। अउ एती दीदी मन घलो चीला बनावत हेबे, देख सकत हो संगवारी हो, चीला हे, फरा हे, फरा ल घलो तुरते आप मन ला ना, एह ताजा ताजा खाए ले मिलही, गर्मा गर्म खाए ले मिलही। ऐसे नहीं है कि एला पहिली ले बना के रखी। तो संगवारी हो, बिल्कुल आवो और देख सकत हो ये जगह के लोकेशन कुछ ऐसे हावे और दुकान के नाम आप मन ला दिखा देत हो। ये देखो, छत्तीसगढ़िया कलेवा के नाम से हावे, जहाँ आप मन ला छत्तीसगढ़ी रोटी, पनपुरवा रोटी, अंगाकर रोटी और ये लतका रोटी, पान रोटी, मोटा रोटी और छत्तीसगढ़िया चीला और बहुत सारा आप मन ला पारंपरिक जोन हेबे डिश मिलही, व्यंजन मिलही और साथे साथ आप मन ला पताल के, मिर्चा लहसुन के चटनी घलो खाए ले मिलही। ये देखो, दू झन मन कैसन बोजत हे बा। ददा, मोला तुमन भुला गेव। चीला रोटी देख के मोला मोर घर के याद आथे। चीला अउ एला देखे के बाद सब लोग भुला गे। ऐसे का? वैसे भी सुबह के समय भूख तो लागते हे। ये मोर स्पेशल पनपुरवा रोटी। ये नहीं रे, नहीं, वोला मैं खाऊं। तो संगवारी हो, हमन हा आए हावन अउ पनपुरवा रोटी खात हो। अउ ये पनपुरवा रोटी ला देख के मोला एक मोर रायगढ़ के अंकल आंटी के सुरता आगे, तो मैं वीडियो में ओकरो मन के नाम लेना चाहत हूँ। हमर पटेल अंकल हावे आकाशवाणी में, वो भी अधिकारी रहिन हे। त ओकर यहाँ ना मैं ये पनपुरवा रोटी खाऊँ। पनपुरवा रोटी आंटी इतना अच्छा बनावे, ओमा लौकी किस के डाले, खीरा किस के डाले। अउ आंटी, आज तोर बहुत सुरता आवत हे, पनपुरवा रोटी खाए बर मोला आपके यहाँ आए ले लगथे। अउ कभी मन होगे तो ये देखो तीर में भी मिल गए, लेकिन आपके घर आना नहीं छोड़ो भाई मैं। हाँ, अउ देखो खा तो कैसना लागत तेला देखा। नहीं, खाए बर तो जाहूँ भाई, मोर हक बनथे, है ना आंटी? आपके यहाँ मोला खाए ले आए ले लगही। काकी मस्त बनाते हो, लौकी वौकी सब डालते हो, वही स्वाद, मजा आ गया। मजा आ गे। अउ देख मोर बेचारा। चटनी में थोड़ा लहसुन डाल दे। मंगाए वाला ज्यादा अच्छा रहिथे। काय चीज? कैन वाला मंगाए वाला। त एक्वा लगे त कैन वाला काय करहूँ? कैन वाला एक्वा के नहीं रहे ना, मिनरल वाटर रथे। संगवारी हो, बहुत ज्यादा चुप्पू लागिस, मिर्चा के चटनी खा परे रहूँ। अब पानी के बात होवत रहिस हे, त हमर नागेश भाई कहात हे, कौन सा पानी अच्छा रहिथे? बोर पानी। हमर डहर के में कैल्शियम नहीं है ज्यादा भैया, कोई अतरी पतरी नहीं होय। अउ हमर कोती कैल्शियम है संगवारी हो, त हमन हा एक्वा के पानी पीथन, उही बात में चर्चा परिचर्चा चलत रहिस हमर मन के। अउ चलो फिर अब ये जगह में आप मन भी आ सकत हो, छत्तीसगढ़ी कलेवा के जेन मन शौकीन हो, ओमन आ सकत हो संगवारी हो। अउ ये डीडी नगर में हवे, दीनदयाल उपाध्याय नगर में। और मानसरोवर कॉम्प्लेक्स के सामने। मानसरोवर कॉम्प्लेक्स के सामने ही है भाई। एमर बहुत सारा फूड स्टॉल भी बहुत सारा हवे। अगर आप मन साउथ इंडियन खाना चाहत हो, वो भी मिल जाही। अउ इंदौरी पोहा देखे हों मैं हा एमेर। तो सुबह सुबह अगर नाश्ता करना है और एक अच्छा वातावरण चाहिए प्रकृति के बीच में, तो ये बहुत अच्छा है भाई। देख सकत हो, हमन गंगा अमली के पेड़ में मस्त छावा में बैठे हन अउ ठंड के समय तो मजा आ गे हमन ला गरम गरम खा के। तो ये छोटे से ब्लॉग ला इही में सिरवावत हव संगवारी हो, चलथन। जय जोहार, जय छत्तीसगढ़।